नमस्ते प्रणाम। हम मनीष प्रताप। भाई लोग, खेसारी लाल यादव सपना चौधरी के साथ एगो गाना में डांस कइले बाड़न, जौन गाना के नाम है मटक मटक के। उ गाना फ्लॉप हो गईल। पता बा काहे फ्लॉप हो गईल? खेसारी लाल यादव खुद एक दिन कहत रहन कि हम नर्क के राजा पसंद कर सकिला मगर स्वर्ग के नौकर ना। आज उहे काम करतन। इतना बड़ स्टार हो के, ट्रेंडिंग स्टार हो के आज दोसर भाषा में जाके डांस करतन, सिंगिंग कइले रहतन, अपन सिंगिंग कइले रहतन, अपन डांस कइले रहतन। तो एगो बात रहे, दोसर भाषा में जाके आ डांस करत रहन। अपन स्टारडम खेसारी लाल खुद बर्बाद करत रह। तहार गाना रही, तहार डांस रही, तो दोसर भाषा कोई के आदमी के ले आके में डांस करवाई तो सपना चौधरी के, तो ई एगो बात रही। पवन सिंह के देख, अपन गाना रहेला, अपन डांस रहेला, वो में दोसर भाषा के लोग आके डांस करेला। तो खेसारी लाल अपन स्टारडम बचाव ना तो बर्बाद हो जीव। एगो तो गाना फ्लॉप होइए न गईल, ऐसे ही तहार स्टारडम गिर जाई। तो भाई लोग, वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।